अरे खेसारी भाई तनी जल्दी सोच के बताव कवना स्कूल में चलल जाओ, सरकारी में चलल जाओ कि प्राइवेट में, ना तो बाद में छुट्टी हो जाई तो मिठाइयो ना मिली। अरे ह पवन भाई इहे तो कंफ्यूजन बा, बुझाते नइखे सरकारी में चलल जाओ कि प्राइवेट में चलल जाओ, तू ही सोच के बताव कुछऊ। अरे खेसारी भाई एगो बात कही, छोड़े के सरकारी स्कूल काहे के ओइजा लाई मिलेला, चले के प्राइवेट स्कूल में ओइजा बुनिया सेव मिलेला, साथे साथे लड्डू भी मिलेला। अरे पवन भाई पढ़े निसन सरकारी में चलल जी प्राइवेट में, मास्टरवा मार के गाड़ लाल कर दी तब कहीं। ना हो खेसारी भाई आज कौनो ना मारी, आज बहुते लइका जालसन स्कूल में घूम घूम के मिठाई खालसन, काहे कि आज 26 जनवरी है। अच्छा ठीक बा कहतार त चल, लेकिन मरिहसन त मार के कहीं गाड़ लाल कर दिहसन त सारा लड्डू और लाई बुनिया खाइल निकल जाई। अरे ना हो खेसारी भाई आज ना मारी लो सर लोग, काहे कि आज जौन लइका ना पढ़े लेसन तौनो जालसन घूम घूम के मिठाई खाए, स्कूले स्कूले मिठाई खालसन घूम घूम के। चलो ना तो छुट्टी हो जाई तो मिठाइयो ना मिली। ठीक बा पवन भाई कहतार त चल, लेकिन ई बताव कौना स्कूलिया में चलल जाओ, सरकारी स्कूल में चलल जाओ कि प्राइवेट स्कूल में चलल जाओ, जल्दी बताव। अरे खेसारी भाई सरकारी में तो हमनी के पढ़े निसन, तू तो जानते बड़ा लाई के छोड़ के दोसर कुछ तो मिली ना। प्राइवेट में चलल जाई तो लड्डू मिली, बुनिया मिली, पणकिया मिली, सब कुछ बढ़िया बढ़िया मिठाई मिली। चल प्राइवेटे में चलल जाओ। ठीक बा पवन भाई चल प्राइवेटे स्कूल में चलल जाओ, आज बुनिया सेव खाइल जाई और जम के लड्डू चुरा के लेके आवल जाई। चल प्राइवेटे स्कूल में चलल जाओ, चल चल। चलो हो खेसारी भाई सेंट जेवियर स्कूल में बढ़िया बढ़िया मिठाई मिलेला, वही स्कूल में चले के पहिले। ठीक बा पवन भाई जहाँ कहब तहाँ चलल जाई, लेकिन जब पिटाए के बेर आई तो भागहू में तैयार रही है। ठीक बा चलो चलो जल्दी चलल जाओ, बकवास बंद करे के बस इतना ही।